भाई काल विश्वकर्मा पूजा बा, सबसे पहले पंडित जी के निमंत्रण दे के बा। चलो आज दे के आवता। चलो चलो पंडित जी राधे राधे। कौन हाल कैले बा जजमान? काल विश्वकर्मा पूजा बा। अच्छा आइल बानी। ओ काल विश्वकर्मा पूजा बा। अच्छा अच्छा तो बोला का निमंत्रण देले आयल बारे? अच्छा काले विश्वकर्मा पूजा बा। ठीक बा पहुंच जाए जजमान जा। ए भाई साइकिल के बढ़िया से चमका दो। हाँ चमका हो। विश्वकर्मा पूजा बा। हाँ चमकाओ धोखा न दिख कहियो। काहे के सुरसाल होता हो? का साला तोरा मालूम नहीं खे? आज विश्वकर्मा पूजा बा। अच्छा ई बात बा। पंडित जी आइले? कहां बा? आवता। ठीक बा। पंडित जी आ गए रे। पंडित जी आ गए। हाँ तो जजमान सब हो गइल का? हाँ हो गइल। जजमान कहियो के पूजा करे थी? आइए जजमान तू थोड़ा अलग घुसक जा। हाँ यह साइकिल के करे। अच्छा कोई बात ना, ठीक है बा। सब देखिए विश्वकर्मा बाबा। हाँ तो सब जजमान गोर हाथ सरिया लो। हाँ तो हाथ में जल लो थोड़ा थोड़ा। ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यम्। तो चला मंत्र पढ़ो। ओम पवित्रो वा परमावस्था गतो पिबा या समृद्ध पूंजी काक्त छीट ल दे पर साइकिलों पर छीट दो। विश्वकर्मा बाबा है ना गईले तो साला चनन है हाथ पर लग रहा ना, हाथ पर। अरे नहीं एक गोरा करिए सब कर दी है कर साइकिल में लगबो विश्वकर्मा बाबा के। हाँ ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि। पहले सबके लगा दो चनन, एकरो के लगा दो यो मुढ़ो से बा। अरे हंस मत, ई कोना कलियुग के देर भइल बा। हां अरे माथों में लगा ना दो, दांतों में लगा दो। हो गइल तो दूब ले। कवन के पूजा करेबो? विश्वकर्मा पूजा। कवन के? विश्वकर्मा बा। हां तो हे विश्वकर्मा बाबा हमरा नन आवा जवन गलती सलती होई उ भाग जाई स्वाहा। अच्छा चौर ला चौर। ऊपर ताक। रे सारावा अब पूजा ना होई रे, अब ना होई पूजा। बंद हो गइल बा, ना होई। ई साला मिश्री खा गइल बा पूजा होके से पहले। मारा सन मारा। अच्छा छोड़ दो साला आज के बाद ना खाई है पूजा के नियम। हाँ चलो सरिया के बैठा। हाँ अगरबत्ती लो हाथ के देखावा विश्वकर्मा भगवान। ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ओम भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यम् भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। बैठो बस फिर से करो। हाँ तो चक्का पर जल चढ़ावा।
दीप ला दीप हाँ एतानी गंध पुष्प धूप दीप ताम बुध जथा भाग हे विश्वकर्मा बाबा हमरा घरे आबा जल्दी जल्दी सैकड़ा बारा दुर्स्वाहा हाँ फिर की बा अछत ल अछत बछत खुछत नुछत पूरा चनन ल चांद मान बांध स्वाहा हाँ मिश्री ल अरसादी प्रसादी स्वाहा गोर लगल विश्वकर्मा पूजा के पूजा हो गई तो स्वाहा अच्छा तो सरऊ प्रसादी बांटा सन हो गई बैठो मिश्री तो गजब बा लागत पंडित जी मिश्री चले अरे नहीं के चोरेली खैती तो हम जानती पूरा खा जेती अपने तो पहले सर वो खेल रहे ऐठ बाइठ खाइए मत अच्छा पंडित जी खाते न चला भ गई पूजा चला उठा पूजा तो हो गई हाँ विश्वकर्मा भगवान के गोर लगा तो हमार जे दक्षिणा बा उ रउआ कितना रुपया होई बाबा देसी कहाँ अब रउआ कहनी पूजा में आवे के बाद तो हम अइनी जे दक्षिणा देव उहे रख लेब लेकिन हमार नियम बा कि 7 रुपया दक्षिणा लागता पंडित जी 5 रुपया बा ले लो अब महाराज तेने इतना में होई पूजा हम दोसर जगह रहती तो 14 रुपया लेती इतना में ना होई अच्छा रउआ कहत बानी तो रख लेतनी एकरा आर के मत बतइयो ठीक बा नु लाभ